मिरपुर खास प्रसाद झलोरी में अगवाबाद कत्ल कयल बारड़ी वारे केस में अहम अग भराई थी आहे। गिरफ्तार जवाबदार नीगरी के जनाबाद कत्ल करण जो एतराफ़ कयो आहे। इन हवाले सां अपडेट वठूं था तालिब शरका। तालिब, छा इन हवाले सां वधीक अपडेट आहे? जी, मिरपुर खां लॻ झलोरी में कुछ ॾींहं अॻु अगवा करण बाद जना करे कत्ल कयल मासूम बारड़ी आमना कुंडारी जे केस में अहम पेशरफ़ थी आहे। पुलिस ज़रियनि मूजिब एक जवाबदार जाहिद खासकेली ॾोह जो एतराफ़ कयो आहे। ज़रियनि मूजिब हिरासत में वरतल वधीक टिनि जवाबदारनि आकिब खासकेली, सैयद मूसा शाह ऐं मेहदी शाह खां पुछा ॻाछा जो सिलसिलो हल जिन वटां पिण अहम मालूमात मिलण जा इम्कान आहिनि। हिरासत में वरतल जवाबदारनि इहो पिण एतराफ़ कयो आहे त हिननि मासूम नियाणीअ खे अगवा करे हिकु सुनसान जाइ ते रखियो, जिते हिकु जवाबदार साणुसि जना कयो ऐं खेसि क़तल कयो। पुलिस ज़रियनि मूजिब त अॼु शाम ताईं हिरासत में वरतल जवाबदारनि खे मीडिया ॾो पेश करे संदनि गिरफ़्तारी ज़ाहिर कई वेंदी। वाज़ह रहे त बारड़ीअ जे वालिद गुलाम हैदर कुंडारी पंहिंजे हिकु बयान में इहो पिण चयो त पुलिस हिरासत में वरतल जाहिद खेसि ॿुधायो त हिन आमना खे ॾिठो हो जेका रोई रही ऐं चई रही खेसि हिकु शख़्स मारणु चाहे थो ऐं उन बाद आमना जी का बि ख़बर न पई ऐं असां ॻोल्हा कंदा रहियासीं। जी, अपडेट खां आगाह करण जे लाइ तालिब अवां जी महिरबानी।